हाँ जी, राधे राधे। तो का हाल बा? उम्मीद बा कि सबके बढ़िया होगी भाई और मस्त होगी, ठीक बा। तो चल जा आज की वीडियो मेरे सबके स्वागत बा और जो भाई चैनल बनाया हुई सब्सक्राइब कर ली ताकि जब वीडियो बनाए तो मेरे पास वीडियो पहुंच जाए, ठीक बा। हाँ तो देखो विनोद, बात ऐसा बा कि आज बहुत बड़ा खुशखबरी लेके आइल बे, ठीक बा। हाँ बहुत बड़ा भाई, बताएंगे दांत चिहार दोगे, ठीक है। हाँ सच्चाई बताएंगे, दांत चिहार दोगे। बताएं कि नहीं बताएं, बताओ तुम लोग। अब तुम ही लोग बताओ हमसे, ठीक है। बाकी आज बहुत खुशखबरी बा, बहुत बड़ा खुशखबरी विनोद आए। बताओ तो देखो, बात इस बा कि भैया अपन पोस्ट कर रहा कल, ठीक बा, कि हई फिल्म आ रहा बा। कल फिल्म आवत रहे अपन खेसारी भैया के, कौन था रे फिल्म बाबू? हाँ तो कल खेसारी भैया अपन फिल्म के मतलब प्रचार कर रहा, ठीक बा, कि हई फिल्म आवे वाला बा शुभ अवसर पर, मतलब दशहरा के शुभ अवसर पर, ठीक बा। और एगो बड़ा खुशखबरी बा, खेसारी भैया के बहुत जल्दी, मतलब बहुत जल्दी ये पोस्टर लौक रहा बा नु आए अवैध फिल्म, ठीक बा। हाँ अवैध फिल्म मतलब खेसारी भैया के बहुत जल्दी आवे वाला बा। हाँ विनोद, खुशखबरी ये बा, ठीक बा। और देखो बात इस बा, खेसारी भैया इतना जल्दी जल्दी पोस्टर रिलीज कर लगलन गाना से ज्यादा आई। अब एक दिन पहले तो भैया अपन पोस्ट कर रहा कि हई फिल्म आवता शुभ अवसर पर दशहरा के। आई अपराधी, हाँ अपराधी फिल्म आवता, ठीक बा। वह अपराधी के पोस्ट कर रहा भैया की आवता। और बता दी रहो सबले कि खेसारी भैया की वाला जो फिल्म के पोस्टर बा अवैध फिल्म, मतलब बहुत जल्दी आवता। और खेसारी भैया किसने प्यार से बात मोहब्बत देते रहे जब भाई हमार। और नया अपडेट जाने खातिर चैनल के सब्सक्राइब और शेयर दबा के लाइक कर दो, ठीक बा। और देखो बात इस समय बहुत खुशखबरी, मतलब बहुत इतना जल्दी जल्दी आवता आई। हाँ तो बात ऐसा बा कि जादू जी की झंडा 2 बहुत जल्दी, मतलब गाना के भी रिकॉर्डिंग होके वाला बा, ठीक बा। लेकिन ये बतावे खातिर आई रही कि भैया का अपन बहुत जल्दी, मतलब ये वाला फिल्म आवता अवैध फिल्म, ठीक बा। तो अब मतलब टाइम अभी निकला नहीं के, बाकी टाइम निकली जैसे टाइम निकली हम बता दे, ठीक बा। हाँ हाँ विनोद, जैसे भी टाइम निकली हमन के मतलब बता दिया कि हई फिल्म मतलब हे तरीके आवता गाना अपन फिल्म आवता, मतलब सरकार के, ठीक बा। जो भी बात बोलते हैं वही सच होता है विनोद, ठीक है। हाँ हम जो बात बोलते हैं वो गलती बात नहीं हो सकता है कभी भी, ठीक है। हाँ अपन सरकार के बहुत जल्दी आवता, इंतजार के घड़ी अब खत्म, ठीक बा। बाकी चल रहे हैं पालागी, नमस्ते।